कैसे हो? का होगे गा? रातू, अभी मैं सुनत रहेंव, मस्त मस्त गाना जानथस जैसे लगत हे। कोन गाना जानथों? कतका बेर गाना गाए हंव बता तो। अभी तो कहत रहे। कतका बेर गाए हंव? सुने हंव अभी। हाँ। ईमान से। ते कहाँ गे रहे बता तो, कतका टाइम ले? मैं? हाँ। अरे, मैं कहाँ जा रहेंव? हाँ। सरपंच के साथ में मैं गे रहेंव। त तोला सरपंच के साथ में का काम रथे? का काम रथे? हाँ। मैं ओकर पिया जैसे हूँ, मोर बिना वो ये नहीं चल सके। हाँ, बस, बस, ते सब दिन सरपंच के काम करत रहा। अब मैं कुछु बोले हंव, त तीन-चार दिन तक सुरता नहीं करस। हाँ। रातू, का चीज खांगे घर में? का चीज खांगे? घर में कुछु नहीं हे। अउ चार दिन होगे बोलत हंव, मोर बात सुना तो एको कान। अरे, का चीज नहीं हे वो? साग सब्जी कुछु नहीं। साग सब्जी कछु नहीं हे? हाँ। तो कोई आदमी ला नहीं भेज देते हो? कोन ला भेजहूँ? ते नहीं जात हस, त अउ दूसरा ला कोन ला भेजहूँ? ओ विजय ला नहीं भेजते? विजय हा? हाँ। वो हर मोर एको कन बात नहीं सुने। कैसे नहीं सुने? नहीं सुने। भौजी, भौजी कैसे कहत रथे? भौजी, भौजी कथे त कथे, जानत हस, कुछु बोलबे ना, तो पैसा मांगथे दारू पिए बर। अच्छा? हाँ। अब मैं नहीं रहूँ त आथे खाली में कैसे, भौजी, भैया कहाँ गे, सब्जी दूहूँ का, कैसे कहत रथे? वो इसने ठग ठग के वहाँ लेग जाथे, जानत हस, अउ एको कन बात नहीं माने। हाँ जी विजय। है जी। कम से कम मैं नहीं रहूं घर में तो कहीं तोर भौजी हर कहीं तो कम से कम तोला मानना चाहिए। सही बात हे जी। हैं? सही बात ला कहत हे। दुकान उकान कम से कम भेजथे तो तोला जाना चाहिए। गलती होगे भाई। ए दान जाहूँ, ए दान कहूँ भौजी, ए दान जाहूँ। जाबे? हाँ। सही बोलत हस? सही बोलत हंव। ले चल ठीक हे ता। कहाँ जाबो? कहाँ जाबो? खेत जाबो। अरे खेत नहीं, नोनी कहाँ गे? नोनी हा? हाँ। अहू तो घर में नहीं। घर में नहीं हे? हाँ। कतका समय ले नहीं हे? ते जैसने कि नोनी हर ओइसने। हाँ। एको कन घर में सुस्ती। अरे बेटा हर ना, बेटा के बात ला बाप जानथे, अउ बाप के बात ला बेटा, अउ बेटी के बात ला महतारी जानथे। अरे मोर बात एको सुनही तब ना। नहीं सुनत हे? एको कन नहीं डराय नोनी हा मोला तो। तोला नहीं डराय? हाँ। ठीक हे, ठीक हे, आज मैं नोनी ला चेताहूँ, कहाँ घर में हावे। बोलबे? आज बोलहूँ। सही बोलत हस। लेकिन नोनी नहीं हे ना? हाँ। एकदम मोला मस्त लागत हे आज। अरे दाई। थोड़ा चाय कनी बना ना। नोनी हा नहीं हे त तोला मस्त लागत हे। हाँ। हे भगवान, कैसे आदमी हे गा? थोड़ा चाय बना। चाय पीबे? हाँ। अभी चाय पी के समय हे? तो का होगे? हाँ, 12 बजथे नहीं, खाना खाए के समय आगे, चाय पीबे अभी ते? तोर रूप रंग ला देखथों ना, सच में ते अलग ढंग से दिखथस वो। ते मीठ लबरा हस गा। अच्छा। हाँ। देखत हस? ए श्याम, देख तोर भौजी ला। मोला मीठ लबरा कहत हे। होथस कि तेहर सही लागथे महू ला। कैसे ओइसने जी? ओइसने कही, ये चार झन के सामने में तोला नहीं राखते, लेकिन तोर चेहरा ला देख के राखे हंव। सच में तोर हंसी, तोर मुस्कुराहट, तोर ब्यूटीफुल तोर चेहरा। मैं जानत हंव तोर चाल ला, हाँ। ईमान से सच में ते काला बताओं, नहीं बताओं ना। भुलियारा थे भौजी। सही हे बाबू, मोला भुलियारा थे हनी। हाँ। ठागत हे। सुनत हस? हाँ। एक दिन में बला ले मोला, एक तीर में बला ले मोला, तीर में बला ले ना। काबर? तरसत हे चोला, तरसत हे चोला, मया के गोठ ला गोठिया ले। तरसत हे चोला, मया के गोठ ला गोठिया ले। तरसत हे चोला, मया के गोठ गोठिया ले। तरसत हे चोला, मया के गोठ गोठिया ले। मन हर मोर मोहा के वो। आँखी दिखे कजरा रे। सच में। आँखी दिखे कजरा रे, आँखी में आँखी मिला ले। कइसे मिलाबे नहीं? मिलाहूँ जी। सच में? हाँ। ए बीरबल, तरसथे चोला, तरसथे चोला, मया के गोठ ला गोठिया। मया के गोठ ला गोठिया। एकदम आज मोला बहुत खुश लागत हे। ईमान से काबर अतना खुश हस गा? हैं? अरे କହେମି କହେମି ବୋଲି କେତେ ଦିନୁ ଭାବିଛି। अच्छा। ମନର କଥା ଖୋଲି କରି କହି ନାଇଁ ପାରୁଛି। ହାୟ ତୋର କସମ ରେ, ତୋତେ ମୁଇଁ ଦିଲ ଦେଇଛି। सते के? नोनी ला मिले बलावे जात। जा, जा, जा। जात हूँ। कहाँ गे हे नोनी? छुम छननन छुम छुम की, आ मोर संग नाच गली झुम झुम की। हाँ, छुम छननन छुम छुम की, आ मोर संग नाच गली झुम झुम की। संगी रे, आज मोर मन मतवारी। संगी रे, आज मोर मन मतवारी। स्वर्ग चमकला मोर गाँव मा आजा, ए माटी के ममहर मन के ममहा जा। दे दे रे निशानी मोला छुम छुम के, हमर संग नाच गली झूम झूम के। दे दे रे निशानी मोला छुम छुम के, हमर संग नाच गली झूम झूम के। ए संगी, आज मोर मन मतवारी। संगी, आज मोर मन मतवारी। माँ ला बोले हंव कि ए देवा अभीचे जात हंव संगी घर लेकर की, अउ अतका बेरा होगे, टाइम ला देखत हंव, आज तो मैं गाली खाहूं। चल ददा, ओकर आए से पहिली मैं चल देथंव। ले, ई जगह घूमत हे। ए, किरण बेटी। ते कहाँ हस गा? मैं? बेटी, तोर दाई कइसे? सुबह ले कहाँ गे हे नोनी हर? नइ आए हे अभी तक। ते जा नोनी ला खोज के लान, अइसे कइसे बेटा? ओहो, स्कूल में 2 दिन की छुट्टी बताए रहिसे, तो सहेली घर घूमे आए रहे हंव। ले बेटा, कम से कम तोला सोचना चाहिए, अतके बड़े हो गे ने, कम से कम तोर दाई के हेल्प करना चाहिए, कुछ कुछ बर्तन उर्तन, कहीं खाना वाना, सब्जी उब्जी पकाना। कुछु काम नइ करे बोलत रहिसे। कहीं काम नइ करे, नोनी हर घूमत हे, सिर्फ पढ़ाई करत हे। सब काम ला करथंव बाबूजी, बर्तन मंजथंव, झाड़ू पोछा घलो करथंव। करथस? त कइसे तोर दाई तोर नाम में शिकायत करत रहिस? मैं नइ जानंव गा, तैं पूछ लेबे ओला। हाँ, ले चल तो बेटी, चल। ले चल। ए वो, ए दे नोनी आ गे। काय हो? कहाँ गे रहे ते? कहे तो रहे हंव संगी घर घूमे जात हंव करके। ते काबर मोला गारी खवात हस, बता तो। हाँ? तोर का गारी खवाए हंव? तोर बाबूजी मोर गुस्सा हे, जानत हस? काबर गुस्सा हे हो? ते कुछु नइ बोले नोनी ला कहिके। वाह, अब बर्तन कोन मंजाथे घर मा? नहीं रात में तो कुछु नइ बोलत हंव, त ते मोर सर में चढ़ जाबे का? कइसे नइ बोलत? रोज तो मोला गारी देथस भारी। गारी देथंव? ए दाई, देखा तो टूरी ला, तोला कब गारी देहूं बता तो। देख, देख, देख कइसे कवाथे, देख। तोर आँखी के सामने देख कइसे मोला कवाथे। नहीं का, कवाबे नहीं, बता तो, कुछु नइ करही त अड़कपड़ होगे। हाँ बेटी, तोर दाई जइसने कही, वइसने तोला करना पड़ही बेटा। नहीं बाबूजी, मैं करथंव। एकर कहे से पहिले आघू के आघू सब काम ला कर देथंव, लेकिन मोला गारी देत रहिथे हा। आजकल ते झूठ बोलबे सीख गे, हाँ? कहाँ झूठ बोलत हंव मैं? कहाँ झूठ बोलत हंव? ते नइ मया करबे त कोन मया करही वो, गारी खवाथस मोला। एक बात ही, जो सूरज हे ना, बाबू हर फोन करे रहिसे मोला कल। फोन करे रहिसे? हाँ, आज वो आने वाला हे। अच्छा? हाँ, आज आने वाला हे। ओकर छुट्टी हे रायपुर में, जो पढ़त हे ना बाबू, हाँ। तो छुट्टी होते आज आही। आज अवइया हे, हाँ, खुश होत हस। तोर भैया आही नोनी। का खुश हो? मैं काबर रिसाए हंव देखबे। आन दो आज घर मा। काबर? काबर नइ रिसाहूं? काबर रिसाहूं? नहीं, गुड़िया गुड़िया कहिके मोला मया करथे, हाँ, कतको बेर ले प्यार देथे, हाँ, अउ गिस ओ दिन मोला फोन न मैसेज कछु नइ करिस, अउ आज आथे न कोई फोन न मैसेज, मैं तोला नइ गोठियाऊं। अरे पगली, ते ओकर प्यार ला समझत नइ हस, जानथस? काकर प्यार ला समझ? तोला सबले ज्यादा प्यार करथे वो। हाँ। अरे तोला सरप्राइज देना चाहत होही। सरप्राइज? हाँ। हाँ, तो कुछु नइ दे, त मोला काय सरप्राइज दिही वो? अरे दिही पगली, तोला अब्बड़ मया करथे। सच्ची? लेकिन आज माँ, देखबे ओला झगड़ा करके रहूं, ओकर बाद मानहूं मैं, हाँ। अरे अतका दिन में झगड़ा मत करबे ना। हाँ ठीक हे बाबा, जा। ले, आ जाहूं कही, आए तो दे कम से कम, ओला कतका समय आथे, काहे इंतजार करो। त बेटी, मैं ना दुकान ले लेके आथंव सामान, वो तोर भैया बर। अउ टुरा कहाँ भेजे हस? अर्जुन, हाँ। हाँ? ए दाई, देखत हंव, टुरा। हाँ, भुला दे सब, हाँ। कहाँ गे होही? अर्जुन! जोनहा देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा वो झुमरालो माल हे। जोनहा देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा वो झुमरालो माल हे। तो क्या किया जाए भाई? अरे दबा दिया जाए। दबा, दबा, दबा रे बलम, दबा, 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 दबा रे बलम, दबा, दबा, दबा। टुरी के उमर हे 17 रे, सुगम लागत जतरा रे। टुरी के उमर हे 17 रे, सुगम लागत जतरा रे। तो लागत तोर तो क्या किया जाए भाई? दबा दिया जाए। दबा, दबा, दबा रे बलम, दबा, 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 दबा रे बलम, दबा, दबा, दबा। दाई हो। ते कहाँ घूमत हस रे? हाँ? दाई। तहूँ तोर दीदी सही होत हस का? कैसे? कैसे? नहीं होत हों। अरे मैं तोला मोर लाडला बेटा बोलथंव, त मोर एको कन बात नहीं मानस, दिन भर घूमत रहथस। खेले गे रहे। खेले गे रहे? दाई। हाँ? तोर डौका कहाँ गिसे? मोर ददा। ए, टुरा। मोर ददा, ददा। एकरे बर मैं कथंव, देखे, मैं देख मोर दू झन लइका, मोर बड़े बेटा, मोर बेटी, तोला ऑपरेशन करवाय रहेंव, ऑपरेशन करवाय के बाद भी ये लइका होइसे, ये लइका होइसे। का रे टूरा? अरे, ये तो मोर सबसे अच्छा बेटा हे, हाँ। मन बढ़ा करे हे। अइसे तो पढ़े जाथे स्कूल में, हाँ? कैसे? माँ ला बोले तमीज नहीं हे, का कहत हस? का कहत हस? बाबूजी बोले नहीं सकस? बाबूजी कहे तो आखिरी में। मारहा टुरा अइसने कहिबे त आप ले। ले चला। ले ठीक हे, तोर भैया ही गुड्डी, ते तोर भैया बर कुछ नाश्ता वगैरह, खाना वाना बना के। अच्छा, घर में रहो, मैं आता हूँ दुकान। हाँ, लबर लबर गोठिया मत भुलाबियो। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन जिया नहीं जाय, सजनी मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन जिया नहीं जाय, सजनी मैं का करंव। तोर बिन कछु सुहावे नहीं, तोर बिन कछु भावे नहीं, तोर बिन कछु सुहावे नहीं, तोर बिन कछु भावे नहीं। मैं का करंव, तोर बिन जिया नहीं जाय, सजनी मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन जिया नहीं जाय, सजनी मैं का करंव। अतक दिन के बाद आथंव, ओकर बावजूद भी ये घर सूना सूना लगत हे अउ दरवाजा बंद करे हवय। का बात हे? चल रे भाई, आ तो गेंव, नॉक कर लेथंव। जद कभी कोई आए कस लगत हे। मैं का करंव? ते जा, ते जा। मैं जहाँ ततको बेरा मुइला बुता जंगत रही टूरा। तोर बिन जिया नहीं जाय, ओ सजनी मैं का करंव। भैया। अच्छा, का बात हे भाई, मोर से कहीं गलती हो गे का? ए गुड़िया, का होगे? का होगे तोला? गुस्सा हे का मोर? ओके बाबा। अरे रहन दे भैया, मैं छोटे से बच्ची नहीं हूँ, जो मोला अइसे करके मनात हस। तो का होगे? का होगे? गुस्सा हे बोलत हस। हाँ। नहीं, ते मोला ये बता, जब ते घर ले गे हस, तब तोर गुड़िया करोइया मैं, तोर गुड़िया, तोर मया करोइया, तोर बहिनी, हाँ, बता के नहीं जा सके? ओकर पाय कते गुस्सा? अउ का, अउ आज जात हस ना कोई कॉल ना कोई मैसेज, ए काय? सरप्राइज। सरप्राइज, भारी सरप्राइज देत हस। देखिया, जिन दिन मैं यहाँ से गेंव ना, अचानक से फोन आ गे। माँ से पूछेंव, माँ, गुड़िया कहाँ गे? माँ बोलिस कि ओकर संगी संगेली मन संग घूमे ल गे हे अउ ते घर में रहे नहीं। अचानक में चल देंव अउ कहे रहेंव कि माँ, गुड़िया ला कहि देबे कि ओकर भाई ओला बिना बताए घर से जात हे। तो जाके तो कॉल कर सकत रहे ना। अरे बाबा, तोला पता नहीं है, मैं जहाँ रहथों ना, जइसने बाउंड्री ला घुसबे नहीं, तइसने मोबाइल जब्त किया जाथे। वहाँ के वार्डन सख्त हवय। अतना पाबंदी? अतेक पाबंदी। महूँ लेके जाबे का ना? ना, तोला वहाँ नहीं। काबर? तोला अलग यूनिवर्सिटी में तोला एडमिशन किया जाही। सही? सच में। हाँ, चल बता मोर बर का लाय हस। तोला का चाहिए? का चाहिए? हाँ। बता। बिल्कुल। तारा ला कहूँ ता? तारा? हाँ। अभी? ला देबे। ला देबो। नहीं लागे भैया, बस ये जो चेहरा के स्माइल है ना, ओला हरदम राखबे। अरे। ए तोर खुशी ना मोला हिम्मत देथे। हाँ यार, जानथस, ते ये घर के जान अस। माँ बाबूजी के जान बसे हवय, अउ ते कोन पता है? ते सोन परी हरस। सोन परी। परी हरस। ऐसे? हाँ, सबके ऊपर तोरे जान बसे हवय। ए। का होगे? धन्य हों मैं हा कि तोर जैसे बहन पाके मैं आज खुश हवं। नहीं भैया, मोला तो ऐसे लगथे कि तोर सही भैया संसार में झन होने। काबर बतावंव? हाँ। जतेक डांट फटकार करथंव, तोला दिल में नहीं, बल्कि मजाक में ले लेथस। अउ मोर हर गलती ल माफ कर देथस। अरे, मार भी तहीं, अउ उबार भी तहीं, त मैं काबर गुस्सा होहूँ? ओकर पाय तो कहिथंव, तैं ये परी, परी। ऐसे? क्या? ताते कि मैं मीठ मीठ गोठियाथंव, त घर जाबे त चाँव चाँव करबे मोला। अरे पगली, ऐसे हो सकथे का? अरे भाई गे, रसगुल्ला ले मोरेच मुँह मत फोड़, तोर भाई घलो अंदर में हे। अच्छा। अब्बड़ बदमाश गा। अरे बाप रे। अब्बड़ेच बदमाश। त तैं नहीं सुधारते ओला? मोला लगा देथे। अभी कहाथंव, जा रे अर्जुन देखबे कहाथंव, ते जा ना कहाथे। अच्छा। हाँ। बुला। बुला के ला। चल तर भैया। ओ देख। कैसे भैया? भाई बोलथे भैया। ओ, भैया। हाँ भाई। अब बता। ठीक है जी। काय हाल चाल? बाप रे। खुश रह भाई, खुश रह, खुश रह, खुश रह। अब बता, कैसे हवस तैं? ठीक हों। बढ़िया हवस ना? हाँ। अच्छा, मैं सुने हंव। हाँ। तैं ह बदमाश हो गेस का? नहीं हों, हाँ। अरे, अभी तो कहत रहिस किरण ह कि भैया अर्जुन बहुत बदमाश हो गे, मोर कहे बात ला माने नहीं। हाँ। एकर साथ में लड़की मन पढ़थे ना, ओमन आके मोला बताथे कि दीदी, तोर भाई इसने इसने करथे करके। अबे! हाँ। तैं लाइन मारथस का बे? लाइन मारथंव? हाँ? अरे लाइन नहीं मारंव, आँखी मारथंव। अब आजकल गाना सीखे हे। गाना? हाँ। अरे, काहे गाना गाथस बे? दबा बोल लू। अरे, पढ़ाई लिखाई में ध्यान दे। अरे सुने हन त गा देथन। अच्छा, अच्छा। लेकिन मैं रोज दबाथंव। मार खाबे तू। अरे पेपर में 8 दिन ले दबाय हंव यार। पेपर में? पेपर में। 8 दिन दबाय हस? हाँ, दबती में। अच्छा, दबती में ना? हाँ, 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 ले चल, ठीक। चल, मस्त भी। हाँ। इतना पढ़ा था यार, दिमाग में। क्या यार? माँ, माँ। हाँ? मैं तुम्हें सरप्राइज रखे हंव मैं। सरप्राइज रखे? हाँ, सरप्राइज रखे। अरे दिखा ना तो काय? अच्छा, आँखी मुंद ना, ऐसे कोई सरप्राइज दिखथे का, आँखी मुंद के? हाँ, आँखी मुंदे लगही। हाँ, मुंदे लगही। ले चल, ठीक है, मुंद देखा। देखा तो ना है? नहीं देखा था। एक ना ना। बस, बस। वाह। अरे खोलो का? मामा! सूरज? या, तोर सूरज मामा। ये दाई मोर करम फाट गे सही में, मैं का लोग लइका जनम करेंव गा सही? मामा? हैं? दू झन तो एकदम मड़िया रहा। तोला मैं मस्त पढ़त लिखत बोलत रहेंव। तहूँ ला मार मामा में फरक नहीं है। अरे पगला, ते मोला मामा बोलबे, हाँ। त मोर भाई ला का बोलबे? अरे सिखा, सिखा, एला सिखाता है। मोर दिमाग खराब हो गे, मैं बोल बोल के, अब तहीं समझा। अरे ते मोला सिखोबे? हाँ, नहीं। सीखे ला पड़ तोला। अरे ते माँ और मामा में फरक नहीं जानत हस, अब तोर दाई ला सिखोबे रहते। मैं नहीं जानंव। ए भगवान, ये बता दे मोला, नानी नाना हा तोला पढ़ाय लिखाय हे नहीं? अरे पढ़े रहते त आज इहाँ नहीं रहते, मैं जानत हस। अच्छा, तो कहाँ रहते? अरे आज मैं रायपुर में रहते हूँ। रायपुर में? हाँ। तोला कतेक प्यार से केहेंव ना मैं हा, मामा। मामा के मतलब होथे माँ। हाँ? हाँ। अरे ये का भाषा है? इंग्लिश। अच्छा। मामा, मम। अच्छा, आज के बाद ना ते मोला मामा बोलबे। मामा कहूँ? दाई मत बोलबे। पक्का? हाँ। मम कहूँ? हाँ। अच्छा। अब कैसे हवस ते? बढ़िया हूँ बेटा, ते बने हस ना? बढ़िया मामा, बढ़िया। अब पढ़ाई लिखाई? बहुत अच्छा। चल, लफड़ा पठन यार, बाबूजी घर में मिलही। ये करत हे। अरे दाई काका तो लगा रे। लगा थी, हाँ? तो बाबूजी नहीं गोठियाए का? अब तोला पूछों नहीं, जानत हस मोर बेटा आगे, हाँ। जान पूछ ना, हमर बाबूजी नहीं है कइसे? अरे मामा के सूरज हरे ये। जाए तो लेके ना मामा। जा बेटा, तोर बाबूजी इंतजार चल करत हे। जा भाई, आए। मामा। हाँ। एला पहनो। ये दाई। अरे सुनो! How are you, Dad? रातुरी, मैं तोला ओकरे नाम से रायपुर में अतका खर्चा करके पढ़ात हों, हैं? तो का होगे माँ? मोला जब आए तो कम से कम बाप कह के कहना चाहिए, मोर दर्जा देना चाहिए। काला मोला डैड, का डैड रे? तो कहीं गलत कह देंव का? मैं तो एला समझत नहीं हों, काला कथे एला डैड। डैड केहेंव। हाँ? हाँ, कोई गलत नहीं केहेंव, डैड। मैं तो एला नहीं समझत हों। नहीं समझे? हाँ। एकर मतलब होथे बाबूजी। ओ, बाबूजी। हाँ, एला इंग्लिश में केहेंव ना गा। ओ, तो मोला बाबूजी, डैड नहीं कबे। काय कहूँ? मोला बुआ कबे। बुआ कहूँ? हाँ। बुआ के मतलब समझथस काय कहिथे? काय? फूफी ला बुआ कहिथे यार। तो उसने में बागा कबे। समझाओ यार। अरे हमर फुल ते कौन से तो दुनिया में जियत हस भाई? फुलझर राज में, ए बाबू रे, के बागा, काय गा, बागा। तो ते काय कहे बोला? बाबू रे। बाबू। अब मैं का कहूँ? बागा। ये अलकरहा है भाई। नहीं बेटा, बाबूजी कबे। बाबूजी। तोर पढ़े लिखे। बाबूजी। ठीक है ना? बहुत बढ़िया है भाई। बढ़िया है ना? हाँ। एक बात है बेटा। हाँ। तैं तो फोन करे रहे और मैं सब ला बताए हँव, तो तोर खाना, तोर पसंद के खाना वाना सब बन गे, खाना वाना खा और थोड़ा रेस्ट ले ले बेटा। ओके बाबूजी। जल्दी, सूरज आए हे, एकर बर खाना वाना तैयारी करो, खाना वाना देव। नहीं जाना कब मिलबो हो, हमर बंधना। एक जन्म नहीं सात जन्म, जन्म जन्म के बंधन, प्रेम के बंधना, प्रेम के बंधना, प्रेम के बंधना, प्रेम के बंधना। कहो। चला, चला। पकड़ चुपचाप। मार।